आमिर खान चए थो सही शॉर्ट स्टोरी दीवाने जो ख्वाब किथे पहुती स्क्रिप्ट भी विरायो हुयो। यार इहो वॾो मसइलो थियो मूंसां आमिर खान। असां इहो रिकॉर्डिंग जे लाइ कराची यूनिवर्सिटी में पहुता हुआसीं ऐं उते आर्टिस्ट बि पहुता ऐं आश्चर्य जो ॾींहुं हुयो ऐं असां उहो उते रिकॉर्डिंग शुरू कईसीं। अञा असां कोई 1.5 सीन कयोसीं त उते हुननि जी सिक्योरिटी अची वई ऐं उन्हनि वॾो गंद कयो उते। असांजो मोबाइल, असांजो ट्राईपोड, असांजा माइक वग़ैरह सभु खणी ऐं पंहिंजी ऑफिस हलिया विया। ऐं मुंहिंजो ज़ाहिर आहे मोबाइल iPhone 13 प्रो हुयो, तक़रीबन ईअं सम्झो त उन वक़्तु बिल्कुलु नओं हुयो ऐं तक़रीबन कोई 4.5-5 लख रुपए जो मोबाइल हुयो ऐं PTA बि पेड कयो हुयोसीं। सो संडे जो ॾींहुं हुयो, हुननि चयो त तव्हां कंहिंखां इजाज़त वरिती आहे। असां चयोसीं त संडे जो ॾींहुं आहे, यूनिवर्सिटी बंदि आहे, त इन में इजाज़त छा कयूं? असां त हिकिड़ो कुझु रिकॉर्डिंग था कयूं। चयो न, रिकॉर्डिंग जो हिते अलाउ न आहे, तव्हांखे परमिशन वठणु खपंदी। पोइ चयोसीं वाल ठीकु आहे, तव्हां असांखे परमिशन ॾियो। त चयो न, तव्हां जेको हींअर विदाउट परमिशन इहो तव्हां कयो आहे, सो तव्हांजो इहे शयूं असां ज़ब्त कंदासीं। मां ॾाढो परेशान थी वियुमि। मां चयो हाणे ईअं त तव्हांखे मां पंहिंजो टोटल सामान असांजो 7-8 लख रुपए जो तव्हांखे त मां ईअं कोन ॾींदुसि, इहो तव्हां खणी वञो। बहरहाल पोइ मां उते सोर्सिस हलाया पंहिंजा। यूनिवर्सिटी में 1-2 प्रोफेसर मुंहिंजा दोस्त हुया ऐं मुंहिंजो भेणियो बि आहे जेको प्रोफेसर हुयो उते। पोइ उनखे बि फ़ोन कयमि। पोइ बहरहाल सभु जॾहिं उते पहुता यूनिवर्सिटी, पोइ उन्हनि सामान त असांखे मोटाए ॾिनो, पर उन्हनि जेका असांजी 2-2.5 सीन जेके रिकॉर्ड थियल आहे उहे हुननि डिलीट करे छॾिया ऐं उन खां पोइ हुननि जेको आहे सो स्क्रिप्ट बि असांखां उहो फुरे वरितो। बहरहाल उहो स्क्रिप्ट त मुंहिंजो फ़ोन में त पियो आहे। सो बहरहाल ॾाढो ॾुख थियो ऐं ॾाढो रंज थियो। उन खां पोइ वरी अहिड़ो मौक़ो न मिली सघियो रिकॉर्डिंग जो ॾाढो दिसहाट थियो हुउसि मां। आमिर खान चयो दोस्तो सैड, यार छा कयां आमिर खान, ऐं बसि क़िस्मत ख़राब हुई, अलाए छा हो। सो उन खां पोइ ॾाढो मायूस थी वियोसि मां। ऐं हाणे त वरी मां वटि iPhone कोन्हे, छो त उहो iPhone मूंखां फुरिजी वियो ऐं उन खां पोइ iPhone फुरिजी वञण खां पोइ एतिरा पैसा बि कोन हुआ, एतिरी ताक़त बि कान आई त को नओं iPhone वठां। सो इन जे करे पोइ वरी घणे भाङे जेके रिकॉर्डिंग्स हूंदियूं शॉर्ट स्टोरीज़ जूं, उहो मां कोन करे सघियुसि। ऐं माना वाक़ई दीवाने जो ख्वाब साबित थियो। हा, ईअं ई सम्झ। ओ नात ख़वान अब्बासी साहिबु चयो त अस्सलाम वालेकुम सर, कैसे हैं? वालेकुम अस्सलाम, मां बिल्कुलु ठीकु आहियां साईं। अब्दुल सत्तार चयो त ॿियो ख़ैर, अल्लाह जा एहसान, थैंक यू सर। सो हमीर यार, प्रॉब्लम पोइ इहो ईअं थियो जो फ़ोन जो फुरिजी वियो, त उन खां पोइ ॿी का जेका आहे सा सुठी मोबाइल मूंखे कोन मिली सघी। हिकिड़ो फ़ोन मूं वरितो त आहे जंहिंसां हींअर लाइव आहियां, एक गैलेक्सी आहे, हिन जो बि सुठो रिज़ल्ट आहे, पर जेको iPhone जो मज़ो हुयो रिकॉर्डिंग में उहो ॿिए कंहिं फ़ोन में न आहे। ऐं वरी न एतिरा पैसा बि कोन्हनि जो को वरी iPhone वठिजे। हाणे ॿुधो आहे त नॉन PTA मोबाइल्स कुझु सस्ता आहिनि, iPhone 13 प्रो या वरी 14 प्रो, इहे अची था वञनि 2-2.5 लख में, पर उहे नॉन PTA यानी PTA अप्रूव न आहिनि। पर हाणे उहो बि वठणु 2-2.5 लख त वॾो अमाउंट आहे। बहरहाल अला मालिक आहे, कोशिशि कयूं था। फ़ोन अची वेंदो त वरी उहो शॉर्ट स्टोरीज़ जी रिकॉर्डिंग शुरू कंदासीं।